और आई गेलो नी मैं सबिन मिजर रौर मन के और एक बेर ले जोहार। Welcome back Nagpuri movie present more show हंसते रहो में सभी कोई के और एक बेर welcome. तो अच्छा बात सुन लो, हमें जब भी नया शादी करीला, हनीमून में जाइला, हाँ जब भी छवा घर में जन्म होएला, छवा तनिकुन बढ़लक कि घूमे जाइला, हाँ तीर्थ यात्रा में एक दिन मैं जाई रहो, हाँ अच्छा से देखो तो एक ठो बांदरा मुके माया लागलक, सेव खात रहो एप्पल फेंक देलो, बांदरा तो झट के एप्पल के उठालक, हिन्ने लगालक और खालक। मुझ चकित हो गेल। एक ठो बूढ़ा आदमी के पूछलो, ई बांदरा ऐसन काहे ऐसन करेला? अरे का कहबे, इंसान मन थोड़ी ना जानवर के भावना बुझेला। हाँ एक दिन एक ठो आदमी बेल के दे देला, बेल तो खाए बेरा खाए देलक, बांदरा का जाने खाए बेरा खाए देलक, हाँ निकला बेला अटक बेला। अंतिम मुश्किल से हमें जानवर के हॉस्पिटल में जाके निकला ली। से दिन से बांदरा पूरा चौकन्ना हो जाए, कोनो भी आदमी मन देवेला धर के हिने नापी करे। उसने दूसरा साल और गेलो, वही बांदरा के देख लो, हाँ माया लागला, केरा दे देलो, केरा के तो धर के कुदले आला, केरा के धरलक, पानी में डुबाई के हिने नापलक और खालक। मैं और चकित ओहे बूढ़ा के पान दुकान रहे बूढ़ा का पूछलो, का नन्ना का करत है ऐसा? बूढ़ा कहलक, अरे बांदरा कर जात ही के नहीं जाने, एक ठो आदमी सिगरेट खाई के फेंक देला, झट के उठाए के बटे नापत रहे पढ़ा देला। से दिन से बांदरा का करेला, आगे पानी में लगाएला, हिने नापेला और खाएला। उसले तो से जानवर मन के जोनो तोनो ना देओ, हाँ प्लास्टिक में काटी उटी जानवर मन खाए के बहुत प्रॉब्लम हो। असल करके हम इनके जंगल कर बिजुबान प्राणी मन की भी बचाएगा है। बात के पूछू या भेड़े के पूछू? हाँ और हम करी नागपुरी मूवी प्रेजेंट मोर अपन शो हंसते रहो में सभी कोई के स्वागत और तहे दिल से अनुरोध करत हो हम इनके चैनल के सब्सक्राइब करो। और तराई डुअर्स में हम इनके चैनल खाली तराई डुअर्स नहीं, all over India Andaman Nicobar तक रौर मन के अनुरोध जना थी सब्सक्राइब करो और शेयर करो। धन्यवाद।